असांजी हिन निशिस्त जा ख़ुसूसी मेहमान पीर तरीक़त रहबर शरीयत क़िबला साईं मिस्कीन साईं साईं मशवरनि वारा साईं मंजूर अहमद साहिब दामद बरकातुहुमुल आलिया असां साईं जा तमामु घणा शुक्रगुज़ार आहियूं जो न पंहिंजे क़ीमती वक़्त मां वक़्त कढी करे हिन असांजी महफ़िल खे ज़ीनत बख़्शी आहे। असांजी ख़ुशकिस्मती आहे जो अॼु हिन दरगाह ते अल्लाह वारनि जे हिन हसीन चेहरनि जी असां ज़ियारत करे रहिया आहियूं ऐं असांजे लाइ इहा तमामु घणी ख़ुशनसीबी आहे। हिकु मशहूर मारूफ़ दरगाह अलिया मशहूरी शरीफ़ जा साईं जन सजादा नशीन आहिनि। उते तबलीग और तरवीज जो साईं जन कमु कंदा आहिनि। तमामु घणा जेके आहिनि मुरीदीन पूरी सिंध जे अंदरि साईं जन जा फैलियल आहिनि ऐं साईं जन जूं तमामु लखे महिरबानियूं जिन असांजी हिन महफ़िल खे ज़ीनत बख़्शी आहे। मां बिला ताख़ीर जे साईं जन जी ख़िदमत अक़दस में गुज़ारिश कंदुमि त उहे असांजे हिन बाबरकत महफ़िल जे लाइ दुआ या कलमात पेश कनि। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मदिन व अला आलि सय्यदना मुहम्मदिन व बारिक व सल्लिम तस्लीमा। अल्लाह पाक तहां जे सुहिणनि विखुनि खे क़बूल फरमाए जेके सिक ऐं मुहब्बत सां निस्बत में अल्लाह साईं जे दोस्तनि जे दरबार ते सुहिणे हिकु मौक़े ते ॿिन्ही जहाननि जे सरदार अड़ियनि जे आधार ख़ातमन नबीयीन विलहन जा वारिस ज़ईफ़नि जा ज़ामिन पंहिंजे हर उम्मती ख़ुसूसन निमाणा उम्मती ग़रीब उम्मती ज़ईफ़ उम्मती गुनहगार उम्मती उन्हनि जा बि क़यामत जे ॾींहुं शफ़ाअत फरमाइण वारा इन्ही सोणे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद जे विलादत बासआदत जे मौक़े ते हे तहांजो विखूं इंशाअल्लाह ताला ख़ाली न वेंदियूं। हिन सोहिणी दरगाह ते मां मशकूर आहियां हज़रत साईं जन जो दामत बरकातुहुमुल आलिया संदन जी जेका ख़िदमत आहे दीन जी हक़ीक़त इहा आहे त उहा ॾाढी मुतासिर कंदड़ आहे ऐं वॾी दीन जी ख़िदमत अहले सुन्नत जे मसलक खे हिकिड़ी वॾी टेक अल्लाह ताला संदन जे हयातीअ में बख़्त में फैज़ में सेहत में तंदुरुस्ती में बचड़नि में दरगाह में सभिनी में बरकत फरमाए। बिरादरान इस्लाम हुयो त प्रोग्राम वॾो पर असांजो हिकिड़ो मुंहिंजो भणे जो आहे उनजो एक्सीडेंट थी पियो आहे मोटरसाइकिल ते नौजवान आहिनि हाणे उॾही वञा थो। साईं जन जी दिली दावत हुई जंहिंजो मां मशकूर आहियां। हे हक़ीक़त में मुंहिंजी ॿी हाज़ुरी आहे दरगाह शरीफ़ हिन दरगाह शरीफ़ जेका मुंहिंजी अल्लाह ताला क़बूल फरमाईंदो। बसि हिकिड़ी मुख़्तसर ॻाल्हि अव्हां जे हुज़ूर में करणु चाहियां थो त हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त अल मरउ मअ मन अहब जंहिंजी बि जंहिंसां मुहबत हूंदी उहो दुनिया आख़िरत में उन सां गॾु हूंदो। मुंहिंजे मुर्शिद कामिल अकमल मुर्शिद हज़रत मशहूर शरीफ़ वारे साईं जन हिकिड़ी ॻाल्हि फरमाई तक़रीर में मिसाल जे तौरु फरमाई त हिकिड़ो बादशाह हो उन जी महलात हुई उन जा कई नौकर चाकर हा उते हिकिड़ी भंगियाणी बि हुई जेका महलात जा लेट्रिन साफ़ कंदी। पोइ उन जी इत्तफ़ाक़ सां उन बादशाह सां मुहबत थी वई। हाणे वॾो स्टेटस में फ़र्क़ु हो हैसियत में फ़र्क़ु हो। हे भंगियाणी हुई हो बादशाह हो ज़बान सां चई बि न पई सघे ऐं मुहबत हिन खे खयूं बीठी। पोइ बादशाह जंहिं महिल सुबुह जो निकिरी वेस वॻा पाए ताज पाए हीअं वेंदो हो त हे ग़रीब कुंडड़ी में बि बादशाह खे ॾिसंदी ऐं अखड़ियुनि में ॻोढ़ा ॻाड़ींदी। पोइ इहो सिलसिलो हलियो पए त अल्लाह ताला मुहबत में हिकिड़ो असरु रखियो आहे। हिकिड़े ॾींहुं बादशाह वेंदे वेंदे ही मोटी ॾिठई त हे रोए थी बीठी। हिन ॾे आयो हिन खां पुछई त तूं छो थी रोए। हाणे बादशाह सां पंहिंजे दिलि जो हाल कीअं करे। पोइ बादशाह खे चई त बादशाह सलामत अल्लाह ताला तुंहिंजी बादशाही बरक़रार फरमाए तूं पंहिंजो दरबार हलाए तूं पंहिंजी बादशाही हलाए मां तुंहिंजे महलात जी ख़सीस नौकरियाणी मूंखां तूं छो थो पुछे। चई न मूंखे ॿुधाए। पोइ पंहिंजो हाल ॿुधायई त मुंहिंजी तोसां मुहबत थी वई आहे। अहिड़ो हुनजे दिलि ते असरु पियो जो चयई त हिन खे वेंजारियो हिन खे भला कपिड़ा पारायो
हे अॼु खां वठी मुंहिंजी राणी आहे। इहो मिसाल फरमाए मुंहिंजे मुर्शिद कामिल फरमायो त असांजी हैसियत इन चूड़ी खां बि घटि आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हैसियत मुबारक शान मुबारक तमामु वॾो आहे, पर जे मुहबत जो फुड़ो नसीब थियो त पोइ सम्झजांइ त सरकार पंहिंजे दरवाज़े जे ग़ुलामनि सां ज़रूरु विहारींदा। पोइ पाण हिकिड़ो बैत फरमायो हुओ त जंहिंजी मां माना कयां थो, फारसी जो बैत आहे त तरार जा कम घणा ॾिठासीं त हिकिड़े खे ॿ अध करे, पर हे इश्क जी तरार जा अजीब कम आहिनि जो ॿिनि खे हिकु करे। अल्लाह ताला तव्हांखे असांखे शल पंहिंजे आका व मौला हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सची मुहब्बत नसीब फरमाए। हे मीलाद शरीफ़ मल्हाइण संदन जे मुहब्बत जी हिकिड़ी निशानी आहे ऐं संदन जी मुहब्बत ईमान जी निशानी आहे। मां एतिरे चवण खां पोइ साईं जन जो मशकूर आहियां ऐं दरगाह शरीफ़ जे लाइ दुआगू आहियां। अल्लाह ताला संदन जे फैज़ में ऐं फ़क़ीरनि में बरकत फरमाए। असांखे बि दुआ कंदा कनि। अहले इल्म व अहले दिल उन्हनि जी दुआ वॾी क़ीमती हूंदी आहे त दरगाह आले हज़रत मशहूर शरीफ़ क़यामत ताईं आबाद हुजे। अल्लाह ताला असांजे गुनाहनि जी माफ़ी अता फरमाए, असांजे ऐबनि खे ढकण फरमाए ऐं पंहिंजे सुहिणे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ग़ुलामी उम्मती हुजण जो जेको छट असांजे मथे ते रखियो अथई, उहो क़ब्र क़यामत में बि असांजे मथां उहो छट रखणु फरमाए। असांजे गुनाहनि जे करे उहो छट असांजे मथे तां दूर न करणु फरमाए। व आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ही फ़क़ीर ऐं फ़क़ीर सां जेके बि निस्बत रखण वारा दोस्त अहबाब आहिनि, सभु हज़रत क़िबला साईं मंज़ूर अहमद मशवरी दामत बरकातुहुल आलिया जा शुक्रिया बतहे दिल अदा था कयूं, उनजा मशकूर आहियूं। पंहिंजी क़ीमती वक़्तु असां हिकु ख़सीसनि जी फ़ोन जी दावत ते मां रूबरू बि क़बूल कया ऐं साईं जन तशरीफ़ आवर थिया ऐं साईं जन पंहिंजी मजबूरी पाण अव्हांखे ॿुधाया, असांजे लाइ दुआऊं कया। असां पूरी जमायत साईं जा मशकूर आहियूं। साईं असांखे शरफ़ ॾिना। अल्लाह ताला साईं जे इज़्ज़त में, उमिरि में, उथण में, वेहण में, दोस्तनि में, ॿार बच्चनि में, दरगाह में, हुज़ूर जे रोज़े खे जी दरजात में रोज़ बरोज़ ज़र ब ज़र हर साथ ब साथ तरक़ी अता फ़रमाए। अल्लाह ख़ुशि रखे। साईं जे सदके, निस्बत वारनि जे सदके, साईं बादशाह मशहूरी जे सदके असांजी बि ॿेड़नि खे पार फरमाए। मीलाद की महफिल को मैं यूं सजाऊंगा, नाते नबी की पढ़कर सुन्नत पे चलूंगा। मीलाद की महफिल को मैं यूं सजाऊंगा। असांजा ॿिया ख़ुसूसी मेहमान पीर तरीक़त रहबर शरीयत क़िबला साईं ग़ुलाम मुजद्दिद सरहंदी दामत बरकातुहुल आलिया अल्हम्दुलिल्लाह स्टेज ते रौनक अफरोज़ थी चुका आहिनि। असां पूरी हुज़ूरी जमायत दिल जी गहराइनि सां साईं जन खे भलीकार चऊं था। साईं जन मटियारी शरीफ़ खां, उतां जेको दरगाह आलिया खां, दरगाह आलिया मुजद्दिदिया खां साईं जन तशरीफ़ खणी आया आहिनि। असांजी हिन महफ़िल खे ज़ीनत बख़्शी आहे। साईं जन पूरी हुज़ूरी जमायत बतहे दिल साईं जन जी मशकूर आहे। बतहे दिल साईं जन जी मशकूर आहे त साईं जन कुर्ब जा कदम भरे हिन महफ़िल आलिया में पहुता आहे। मां हाणे हिकु मुख़्तसिर ख़िताब जे लाइ गुज़ारिश कंदुमि साहिबज़ादा इब्ने साईं मोहम्मद हनीफ क़िबला साईं मोहम्मद मुज़म्मिल दामत बरकातुहुल आलिया जन खे उहे अचनि ऐं पंहिंजे मुख़्तसिर ख़िताब सां असांजी दिलनि खे मुनव्वर फरमाइनि। बुलंद आवाज़ सां ज़िक्र कयो अल्लाह। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसनह। सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। हम्दो सलात के बाद मेरे मुर्शिद करीम, उलमाए कराम, मशाइख़ इज़ाम और प्यारे फ़कीरों, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।
آج اللہ تبارک و تعالی کا ہم پہ کتنا کرم ہے کہ ہمارے مرشد کریم قبلہ حضور جان ہمیں روزانہ قرآن و سنت کے ایک نئے باغ کی سیر کرواتے ہیں، جس سے یقیناً ہمارے عقل و روح کو تازگی ملتی ہے اور کردار اور سیرت کو استوار کرنے کے لیے بہترین موقع میسر ہے۔ میں نے قرآن کریم کی جو آیت مبارکہ تلاوت کی ہے اس میں اللہ تبارک و تعالی ارشاد فرماتا ہے لَقَدْ كَانَ لَكُمْ فِي رَسُولِ اللَّهِ أُسْوَةٌ حَسَنَةٌ کہ یقیناً تمہارے لیے رسول اللہ کی زندگی بہترین نمونہ ہے۔ محترم سامعین، فی رسول اللہ کا اگر متعلق نحو کے لحاظ سے بناتے جائیں تو اس کے لحاظ سے اسلام کی تمام تر تعلیمات سمٹ کر اسی ایک آیت مبارکہ کے اندر آ جائیں گی، اور اسی سے یہ واضح ہو رہا ہے کہ اللہ تبارک و تعالی نے اپنے حبیب صلی اللہ علیہ وسلم کو کتنا عمدہ اسوہ حسنہ دیا ہے، اور آپ صلی اللہ علیہ وسلم کے نقش قدم میں کتنی وسعتیں ہیں۔ معزز سامعین، خالق کائنات نے کسی شخص کے لیے ایسی پیاس نہیں چھوڑی جس سے ضرورت ہو لیکن اسوہ حسنہ اسے پورا نہ کرے، جس کو تڑپ ہو لیکن اسوہ حسنہ میں اس کی تڑپ کا علاج موجود نہ ہو۔ محترم سامعین، حضور پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تشریف آوری سے پہلے عرب کا حالت یہ تھا کہ جہالت نے عرب میں بت پرستی رائج کرتی تھی، اور بت پرستی نے انسانی دل و دماغ پر قابض ہو کر ان کو توہم پرست بنا دیا تھا۔ فطرت کی ہر چیز، پتھر و درخت، چاند و سورج، دریا وغیرہ کو وہ اپنا معبود سمجھنے لگ گئے تھے۔ اس طرح وہ اللہ کے عظمت و جلال کو فراموش کر دینے کے ساتھ ساتھ خود اپنے قدر و قیمت کو بھی بھول چکے تھے۔ اس لیے انسانی حقوق کے لیے نہ کوئی ضابطہ تھا، نہ ایسے حقوق کو صحیح مرکز پر لانے کے لیے کوئی قانون تھا۔ قتل انسانی عام تھا، عورتوں کو جبرن بھگا لے جانا، بیٹیوں کو زندہ پیود خاک کر دینا اسی شجر کے ثمر تھے کہ بت پرستی نے ان کی نگاہ میں سب سے حقیر ہستی انسان ہی کو بنا دیا تھا۔ محترم سامعین، جب حضور صلی اللہ علیہ وسلم دنیا میں تشریف لائے تو کائنات میں انقلاب آیا، دلوں کے رخ بدلے، عمل کے اطوار بدلے، حضور آئے، گلستان وجود میں بہار آئی، حضور آئے، گلستان وجود میں بہار آئی، عرفان کی کلیاں چٹکی، ایمان میں عرفان کے پھول مہکنے لگے، بندے کو خدا سے وہ الفت و قربت ملی جس کا نہ تصور تھا نہ گمان، رحمت خداوندی کی ایسی بارش ہوئی کہ دنیا وجود کا ہر ذرہ ذرہ گوشہ گوشہ شاداب ہو گیا۔ آپ علیہ السلام کی تشریف آوری سے عرب اسوہ حسنہ کا ایسا مرکب بن گیا جس سے تمام عالم منور ہو گیا۔ جن کے رگ رگ میں ظلم و صفا کی بسی ہوئی تھی وہی نظام عدل کے محافظ بن گئے۔ ظلم و بربریت اور بد اخلاقی کے تاریخ میں پڑے ہوئے عدل و انصاف اور خوش اخلاق کے ناخوگر بلکہ معلم بن گئے۔ ان میں سے کوئی صدیق اکبر بنا تو کوئی فاروق اعظم، کوئی ذوالنورین بنا تو کوئی حیدر کرار، شیر خدا کے القابات سے سرشاد ہو گئے۔ پیارے فقیروں، سرکار بغداد پیر عبد القادر جیلانی نے جب آقا کے غلامی کا دامن تھام لیا تو وہ غوث اعظم بن گئے۔ جب نقش بند کے شہنشاہ خواجہ احمد سرہندی نے آقا کے عشق و غلامی کا توق گلے میں ڈالا تو وہ مجدد الفسانی بن گئے۔ جب سائیں سرکار پیر عبد الغفار رحمۃ اللہ علیہ اس محبت میں فنافر رسول ہوئے تو وہ پیر مٹھا بن گئے۔ جب میرے اور آپ کے روزے والے سونے سائیں نے یہ مزہ چکھا تو وہ صدیق مٹھا بن گئے۔ جب اس عشق و محبت کی تپش میرے اور آپ کے مرشد کریم حضور جان کی قلب اتھر میں داخل ہوئی تو فقیروں کی زبانوں سے حق حضور مٹھا کی صدائیں بلند ہو گئی۔ چاہے تو اشارے سے کایا ہی پلٹ دے میرے مرشد حضور، یہ شان ہے مرشد حضور کا۔ آقا کا عالم کیا ہوگا، اس سونے نبی کا عالم کیا ہوگا۔ وما علی الا البلاغ المبین۔